بچے کو منجی کے اوپر لٹا لیا تھا اور اس کے ساتھ غلط حرکت کر لی. اس کام ہونے لگا اور تھوڑی سی آواز نکالی. کاری نے کی غلط کاری. 8 سالہ بچے کو مدرسے کے اندر ہی زیادتی کا نشانہ بنا ڈالا. بچے کو شور مچانے پر جان سے مارنے کی دھمکیاں بھی دیتا رہا. میڈیکل چیخ کے کہہ رہا تھا کہ بچے کے ساتھ بڑا ظلم ہوا ہے. کیا نام ہے تیرا؟ شاہد. شاہد. اچھا، کتنے بچے ہیں تیرے؟ 3 بچے ہیں. 3 بچے ہیں. ٹھیک ہے. کب سے پڑھا رہے ہیں؟ تقریباً 3-4 ماہ سے پڑھا رہا ہوں. 3-4 ماہ سے پڑھا رہے ہو. اس سے پہلے کیا کرتے تھے؟ اب کھیتی باڑی جو ہے وہ کرتا تھا کہاں پہ؟ گاؤں میں ہی. گاؤں کون سا ہے؟ کوٹ گوندی والا. ٹھیک ہے. مجھے یہ بتاؤ کہ کتنا پڑھے ہوئے؟ درس نظامی کیا ہوا ہے؟ کچھ پڑھا ہے, کچھ 1-2 سال پڑھا ہے جس میں وہ اردو کی کتابیں پڑھاتے ہیں. اچھا. اس کے علاوہ جو ہے ناظرہ باقی تو کیا؟ باقی ناظرہ پڑھا ہے. ناظرہ پڑھا ہے. کتنا پڑھا ہے؟ ناظرہ مکمل ہے. تو یہ مشورہ کس نے دیا کہ اب مسجد میں پڑھانا ہے؟ بس وہاں پر جو ہے وہ امامت کسی کی نہیں تھی, وہ مسجد نہیں تعمیر کی. ٹھیک ہے. تو چلو انہوں نے کہا کہ آپ یہاں رہتے ہیں, چلو ساتھ نماز بھی پڑھا لیا کریں ٹھیک ہے. اور ساتھ اپنا جو ہے وہ گھر کا کام بھی کر لیا کریں. تو پھر وہ نماز پڑھانے وہاں پر شروع کر دی تھی. ٹھیک ہے. تو آئے بچے شروع میں جو ہے 4-5 آہستہ آہستہ تقریباً 20 کے لگ بھگ جو بچے ہو گئے تھے. ٹھیک ہے. تو پھر یہ ذہن کس طرح بنا کہ بچے کے ساتھ زیادتی کرنی ہے؟ بچے ذہن ایسے بن گیا کہ جو ہے وہ پہلے تو جو ہے موبائل نہیں تھا میرے پاس. اچھا. سادہ سا موبائل تھا جو ٹھیک ہے. جس کو چھوٹا موبائل کہتے ہیں, بٹن والا. ٹھیک ہے. پھر وہ ایک جو ہے موبائل مل گیا, تھا تو خراب صحیح لیکن جو ہے واٹس ایپ جو ہے چلتی تھی. ٹھیک ہے. اس میں کچھ ایسی تصویریں ایڈ ہو گئیں جو دیکھ لی تھی, جس کی وجہ سے میں جو ہے اس حد تک پہنچ گیا تھا. ہو تیرے کتنے بچے ہیں؟ میرے 3 بچے ہیں جی. 3 بچے ہیں. کتنی عمر ہے ان کی؟ پہلا بچہ تقریباً 4.5 سال ہے ہوگا تقریباً. وہ تو وہ بچے کی کتنی عمر ہے؟ 9 سال ہے اس کے بچے. تو یہ نہیں سمجھا میرے بیٹوں جتنا ہے یار؟ بس یہ ذہن نہیں آیا, جو ہے شیطان نے ورگلا دیا, جس کی وجہ سے جو ہے اس حد تک پہنچ گیا. 20 بچے پڑھتے تھے؟ جی 20 بچے پڑھتے یا تھے. اس سے زیادہ کم تھی؟ کم بھی ہو جاتے ہیں, زیادہ بھی ہو جاتے ہیں, بس تقریباً تعداد اتنی تھی 20 کے قریب. اچھا, اس بچے کو کہا کیا تھا؟ کس طرح لے کے گئے اوپر؟ بچوں کو چھٹی تو عصر سے پہلے ہوئی, جب تقریباً اذان ہوتی ہے ٹھیک ہے. اس وقت بچوں کو چھٹی ہوتی ہے. لیکن یہ واقعہ جو ہوا ہے یہ ظہر اور عصر کے درمیان تقریباً 2:30 سے یا 3 سے لے کے 4 بجے تک کا ہوا ہے. ٹھیک ہے. اس وقت بچے آنے شروع ہوتے ہیں. 1:45 بجے نماز ہے, پونا گھنٹہ تقریباً لگ یہ ذہن پہلے سے بنا ہوا تھا کہ آج اس کو بالکل بھی یہ ذہن نہیں بنا ہوا تھا. وہ سارے موبائل یوز کرتے ہیں, میں بھی یوز کر رہا ہوں, یہ بھی یوز کر رہے ہیں, جو جتنے دیکھ رہی ہے عوام دیکھ رہی ہے وہ سبھی موبائل یوز کرتے ہیں. ان کا تو نہیں ذہن گندا ہوتا, یہ تو تیری اپنی کرتوت ہے. یہی بتا رہا ہوں کہ وہ پہلے بچہ نہیں آتا تھا گھر پر, اچھا. اور نہ ہی اس کو بلایا. کتنی دیر ہوگی اس بچے کو آتے ہوئے تیرے پاس پڑھنے کے لیے؟ تو یعنی کہ تقریباً اس کو آدھا سپارہ یا آدھا جو ہو چکا ہے, کافی دن ہو گئے اس کو پڑھتے ہوئے. اچھا. تو اس دن جو ہے وہ بچے نہیں تھے, وہ نیچے ہی تھا, وہ یعنی کہ ہمارے گھر کے پاس ہی تھا, جا رہا تھا پڑھنے کے لیے. او میں کیا تجھے کہوں, کبھی تو کہہ رہے بچے وہاں نیچے تھے, کبھی کہہ رہے بچے ہے ہی نہیں تھے. بچے جو پڑھنے کے لیے آتے ہیں وہ تو اوپر پڑھ رہے تھے. اچھا. ٹھیک ہے, یعنی کہ ایک آگے 2 آگے آہستہ آہستہ بچے آتے ہیں نا پڑھنے کے لیے. میں نیچے ہی تھا اپنے گھر کے پاس ہی. اچھا. تو میں نے اس بچے کو بھیج دیا کھانا لینے کے لیے. آ رہا تھا یہ پڑھنے کے لیے, میں نے اس کو کھانا لینے کے لیے بھیج دیا. میں کہ وہ کھانا لے کے آؤ گھر سے. اچھا. بچے کو کہا ہماری والدہ کے گھر سے. اچھا. بچے تو نہیں تھے ہمارے, بچے گئے ہوئے تھے. ٹھیک ہے. ساتھ میں گھر ہی ہے, زیادہ دور بھی نہیں ہے, وہ قریب میں گھر ہے ہمارا. ٹھیک ہے. وہ کھانا لے کے آیا وہاں سے. اچھا. بس اس کو جو ہے بچے کو دیکھ کے جو ہے وسوسہ جو آ گیا. بچہ رکھ کے جانے لگا, آواز مار لی. بچہ کھانا رکھ دیا, میں نے پھر کھانا کھانا شروع کر دیا. میں کہ بیٹھ جاؤ, برتن لے کے چلے جانا. ٹھیک ہے. تو وہ میں نے کھانا کھا لیا, میں کہ چلو برتن دے آؤ. ٹھیک ہے. برتن دے کے پھر واپس دوبارہ آ گیا. ٹھیک ہے. کیسے بچے کو پکڑا؟ بچے کو منجی کے اوپر لٹا لیا تھا. ٹھیک ہے. بچے کو لٹا لیا اور اس کے ساتھ وہ جو ہے وہ غلط حرکت کر لی اس کے ساتھ. بچے نے کچھ کہا نہیں؟ بچے نے کچھ بھی نہیں کہا. یہ بھی نہیں ہے. جب جو کام ہونے لگا تو اس نے جب تھوڑی سی آواز نکالی, اسی وقت میں ہٹ گیا اس کے پاس سے. تو پھر بچہ گیا چلا؟
बच्चा फिर जो है तकरीबन 15-20 मिनट मेरे पास बैठा रहा, रोता रहा? नहीं बिल्कुल नहीं रोया, बैठा रहा मेरे पास ही। ठीक है। मैं फिर उसको ये कहा कि घर जाके बताया तो मैं तुझे जान से मार दूंगा? हैं? जान से मारने की धमकी तो नहीं दी, बस ये कहा ऐसे कहा था मार दूंगा, बस मारूंगा ये यहाँ कहा पे कि, हाँ, नहीं तुम्हारी पिटाई होगी, ठीक है। ये कहा था बस। अच्छा। इसके बाद वो जो बच्चा पढ़ने के लिए चला गया, तकरीबन 15-20 मिनट 10 मिनट या 15-20 मिनट तक के बाद जो है छुट्टी हो गई। फिर ठीक है। तो उनके घर वालों को कैसे पता चल गया? वो अगले दिन बच्चों को, अगले दिन जो है उनके घर वालों को पता चला। तो किसने बताया? वो बच्चे नहीं बताया था, ये बच्चे ये जो है ना, वो जो है वो पेशाब करने में उसको तकलीफ हुई तो उनके घर वालों को पता चल गया। तो शर्म नहीं आई कि बच्चे को लुटा रहा हूँ, मेरे पास रोजाना पढ़ने आता है, आज मैं ये काम कर रहा हूँ? बस उस वक़्त जो है ये जो है ये शैतान आ गया जो है वीडियो हबस, देख के। हबस जो है वो मौलवी हूँ तू, एक मौलवी भी नहीं है अब, मौलवी भी नहीं हूँ मैं, तो बस ऐसे ही? सादा सही हूँ जैसे। सादा सही हो? हाँ, मतलब कैसे सादा सही हो? आपको बताया कि एक उर्दू की किताबें कुछ पढ़ी। अच्छा, पुलिस ने कैसे पकड़ा? मैं यहाँ पर खुद ही आया हूँ, खुद ही आ गए? कैसे कैसे आए हो? भाई ने मुझे यहाँ पे पेश कर दिया, मैं आ गया यहाँ पर। वो शर्म नहीं आती? अब्बू को क्या मुंह दिखाऊंगा, भाइयों को, बीवी को, बेटों को, रिश्तेदारों को, बेली सज्जन जितने भी हैं, क्या कहेंगे यार तुझे? उन्होंने क्या कहना, उन्होंने ये कहना कि रोना इससे आता है? बहुत ज़्यादा आता है। उन्होंने ये कहना कि ये बेशरम है, बेहया है, और इतनी बड़ी जो है इसने वो गलती की इससे है। पहले भी कुछ करते थे ऐसा? इससे पहले से कुछ नहीं करता था, ना ही करता मैं तो बच्चों था। को पढ़ाता था। अच्छा। पहले बच्चों को भी नहीं पढ़ाता था, बस अपना घर का काम और ये वगैरह जो है वो बस इस तरह के जो है मामला चलते रहते थे। ठीक है। जब से ये पढ़ाने का काम शुरू हुआ तो ये उस वक्त जो है ये काम शुरू हुआ। बच्चे तो मेरे पास ही रहते थे, बस उस वक्त वो बच्चे चले गए, ठीक है। जिसकी वजह से ये काम हो गया था। बच्चों से कुछ जो है वो लड़ाई सी भी होगी, इसलिए वो चले गए थे। तो अब क्या करना है? अब कुछ भी नहीं, अब क्या कर रहे हैं, अब काटो सजा। सजाई जो भी हुक्म होगा वो करना पड़ेगा, और बच्चों को भी शायद हो सकता है तलाक हो जाए। अच्छा, चले गए वो भी, तलाक की कह रहे हैं वो भी। तलाक ही कह रहे हैं। शर्म आई है, अफसोस हुआ है, दुख हुआ है, सारी वो निज़ाम धर्म भरम हो गए। जी, वो सब निज़ाम धर्म भरम हो गया, ख़त्म हो गया सब कुछ। नाज़रीन, इस वक्त मेरे साथ सकलैन बुखारी SHO थाना पूल नगर मेरे साथ मौजूद है। इनसे जानते हैं कि वो असल में मामला और वाकया है क्या। कुछ सर्टिफाइड वो कारी नहीं था, ना वो हाफिज़ कुरान था, ना ही उसने कोई दरस निज़ामी या किसी मदरसे से कोई तालीम हासिल की है। ये तो चूँकि उजाड थे यहाँ के गांव वाले, उन्होंने एक उजाड को ही अपना इमाम बना लिया। अच्छा, ऐसा नहीं था, उसे सिर्फ चंद सूरतें याद थी, या वो उसने कोई 2-3 चिल्ले लगाए हुए थे तो उसको इमामत के लिए खड़ा कर दिया। मुझे बताएं कि इस मुलजिम को आपने कहाँ से पकड़ा और कैसे पकड़ा? ये जब इसे पता चला कि पुलिस पहुंच गई है और बात उसके काबू में नहीं आ रही, पहले ये मिन्नतें करते रहे हैं, जब बात इनके काबू से बाहर हो गई, पुलिस पहुंच गई, फिर ये वहाँ से दौड़ भाग गया। अच्छा। और पुलिस ने वहाँ सबसे पहले ये जो हमारा था विक्टिम, उसको संभालना था कि जो फुली ब्लीडेड था। अच्छा। तो उसको हमने सबसे पहले अपने साथ लिया, उसको मेडिकल के ले गए। जब मेडिकल ले गया तो पीछे इसकी फैमिली ने उसके घर में अटैक कर दिया। अच्छा। उसी बच्चे के कि आपने पुलिस क्यों बुलवाई, हम बैठ के इसको पंचायत में कर लेते। अच्छा। जिसकी हमने एक अलग से FIR भी दे दी। ठीक है। वो जो मुलजिम था उनके घर वालों ने मुद्दई के जो है अटैक कर दिया। जी जी, जो थे मुलजमान, उसके घर वालों ने मुद्दइयों घर की आपने पुलिस को बुलवाया ही क्यों, ठीक है। हम खुद ही बैठ के सेटल कर लेते पंचायत में। और फिर ये भाग गया वहाँ से, और हमने फिर इसको जब ढूंढना शुरू किया, मॉडर्न टेक्निक्स यूज़ की, इसकी सिमें बंद थी, सिम में मोबाइल ऑफ हो गया इसका। फिर हमने इसका इमी ट्रैक किया, उसी इमी में से एक नई सिम लेके डाली थी। अच्छा। हमने उसको ट्रैक किया, ट्रैक करके फिर हम इसको अरेस्ट करके लेके। मुलजिम तो कहते हैं मैं खुद आ गया था। ये झूठ बोल रहा है, ये तो कल को ये भी कहेगा कि मैंने किया भी नहीं। लेकिन हमने अल्हम्दुलिल्लाह इसका DNA टेस्ट, इसका पोटेंसी टेस्ट, इसका साइकोलॉजिकल टेस्ट, हमने तमाम चीज़ें अपनी हमारी तरफ से हर चीज़ कंप्लीट है। और इंशाल्लाह उम्मीद है कि इसे मैक्सिमम प्लेंटी होगी। और चूँकि हमने 377 बी लगाई है, उम्मीद है कि इसको हम
लाइफ टाइम इम्प्रिजनमेंट में रखे हैं। सर मुझे बताएं कि क्या बताता है, किस तरह ये वाकया हुआ? बताते ये कि मेरी फैमिली इधर नहीं थी, वो गई हुई थी, मैं घर में अकेला था, मस्जिद है उसका घर साथ मुल्हिका है, कहता मस्जिद में मैंने इनको पढ़ाया है, ये गया मेरे लिए खाना लेके आया, जब खाना लेके आया तो मैंने इसे कहा मेरे टांगे दबाओ, मेरी टांगे दबानी शुरू की इसने, तो मुझ पे शैतान, और कहता ये तो ऊपर से जिसने एज ए कैटलिस्ट काम किया, एज ए अमल अंगेज काम किया, वो था इसका मोबाइल जिसमें XXX देख रहा था ये, अच्छा, और वो देखते देखते इस पे फिर वही शैतान का गलबा आ गया और इसने बच्चे के साथ ज्यादती कर। सर ये वक्त कौन सा था, शाम, इशा, दोपहर, कौन सा? इसने जोहर के बाद स्टार्ट किया और इसने 3 अटेम्प्ट्स किए इस पे, और असर तक भी ये जो है उसको। अच्छा, तो सर ये भी है कि मामला कि एक बंदा बाहर खड़ा किया हुआ था और दूसरा ये ऊपर तक खुद? नहीं, ये तो फैब्रिकेटेड बात थी, ठीक है, ये बंदा कोई नहीं था, हमारी तफ्तीश के मुताबिक ये खुद ही था, इस अकेले ने ये काम किया, और इसके अलावा बंदा और कोई भी नहीं था। सर पुलिस को किस तरह पता चला और पुलिस ने फिर अपना एक्शन किस तरीके के साथ लिया? 12 रबीउल अव्वल थी, और हमारा 12 रबीउल अव्वल का माशाल्लाह बहुत बड़ा जुलूस होता है शहर का, हम जुलूस के साथ थे, सिक्योरिटी में थे, दौरान जुलूस ही हमें 15 की कॉल आती है, वो 10:30 बजे के करीब कि किसी बच्चे के साथ ज्यादती हुई है, उसकी ब्लीडिंग नहीं रुक रही, फिर हम लोग वहाँ पर जाते हैं, जाके फिर उसको जब चेक करते हैं तो वाकई वो ही वॉज ब्लीडेड, हमने फिर उसको रेस्क्यू किया, हॉस्पिटल लेके आए, मेडिकल करवाया, और मेडिकल चीख के कह रहा था कि बच्चे के साथ बड़ा जुल्म हुआ है, बड़ी ब्रूटली इस बंदे ने उसके साथ बिहेव किया। अल्लाह ऐसे बंदे को निस्तो नाबूद करे जो ऐसे वहशियाना तरीके से, हैवानी तरीके से किसी इंसान को इंसान समझे बगैर किसी के साथ सलूक करते हैं।